मैं कहो ना, ये 2 दिन कर जिंदगी, जिंदगी कर कोई भरोसा नखे। खाली हाथ में आई और खाली हाथ में जाना है। नाच ले, झूम ले, खुशी के मनाए ले, आइज वाला कार्यक्रम के यादगार पल बनाए ले। और कहे ना कि नचैया के रीझ लागे और देखैया के ठेपो। तो खड़ा हो के मैं देखू, सब कोई झूम के नाचू। कल कि शाम शाम कर बेरा हवा थे और एक पसंद और फरमाइश के पूरा करे कर बेरा हवा थे। तो मैं चाहूंगा फिर से चले आए श्रीमती सुहाना देवी जी अपनी खूबसूरत आवाज को लेकर और सुदामा सिंह और पूरे म्यूजिशियन भाइयों से आग्रह है, अपने अपने स्थान पर चले आए। और देखो, फिर से एखन जो गीत कर बारी हवा थे, कहा था कि ठेठ नागपुरिया गीत एक बार फिर से हवे के चाही। तो हमरे ठेठ नागपुरिया गीत बटे जाती। जैसन गीत के सुने के रौरे कर दिल चाहेला, वैसने गीत कर साथ हमरे शुरुआत करब रौरे कर पसंद वाला गीत कर संगे। और हमेशा मैं कहो ना कि 12 बजे रात। बहुत बहुत धन्यवाद। एक और गीत बटे हमरे जाप श्रीमती सुहाना देवी जी कर आवाज में। लेकिन फिर से हमरे कर बीच हमरे कर मुख्य गोतिया, मुख्य मेहमान, हमरे कर बड़ भाई अनमोल बड़ाइक जी कर आगमन हुआ। उनका बहुत बहुत स्वागत है। पूरा मेला समिति बटले, पूरा कमेटी बटले अनमोल बड़ाइक जी का बहुत बहुत स्वागत है। हमरे कर बड़ भाई अनिरुद्ध नायक जी का बहुत बहुत स्वागत है, जो मंच पे उपस्थित हुए। हमरे कर बड़ भाई अनिरुद्ध नायक जी संगे संगे हमरे कर बीच एखन एखन उपस्थित हुए हमरे कर मुखिया सह उप प्रमुख हमरे कर बड़ भाई विश्वनाथ मुंडा जी, उनका भी बहुत बहुत स्वागत है मंच बटले, पूरा मेला समिति बटले। और साकेत गिरी जी, आप जहां कहीं भी हैं, आप मंच की ओर चले आएंगे। साकेत गिरी जी, फिलहाल चलो एक और गीत बटे हमरे जाती श्रीमती सुहाना देवी जी का आवाज कर संगे।